संगवारी हो, मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो मैं ह आज जात हूँ, कहाँ जात हूँ आप मन पता चल जाही। मैं जात हूँ शॉपिंग करे, काबर शॉपिंग करे काबर जात हूँ वो आप मन ला पता चल जाही। मैं बोलत रहें ना, मोर घर के साफ सफाई चलत हे करके, मोर घर के साफ सफाई हो गे, पोताई वोताई हो गे, सब हो गे। अब मैं जात हूँ अपन ले शॉपिंग करे बर, अउ का शॉपिंग करे जात हूँ आप मन ला वीडियो पूरा देखे पता चल जाही। अब मैं तैयार हो चुके हूँ। कैसे दिखत हूँ तेला कमेंट करके जरूर बताहा। मोर वीडियो अच्छा लगे तो प्लीज लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा, अपन स्टेटस में जल्दी से जल्दी शेयर कर दहा संगवारी हो। मैं हो चुके हूँ तैयार, अउ मैं, मोर मम्मी अउ मोर पापा जात हन हमन शॉपिंग करे बर। अउ का होने वाला हे घर में, काबर साफ सफाई करेन अउ काबर मैं ह जात हूँ शॉपिंग करे, वो आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही। तो मोर वीडियो ला सब्सक्राइब करके रख ले रहा कि मैं का चीज बर साफ सफाई करे हन तेला। संगवारी हो, मैं नहीं जात हूँ, आज मोर मूड नहीं खराब है, तो आज मैं नहीं जात, मैं घर के साफ सफाई वीडियो ला। चला आप मन ला ले जात हूँ कि मैं कहाँ जात हूँ शॉपिंग, दिखात हूँ संगवारी हो। तो मैं मोर दीदी के गांव पहुंच चुके हूँ। तो मोर दीदी के गांव गए तो देखा, आप मन ला दिखात हूँ का चीज हे बतावा। आप मन ला पूरा आसपास ला दिखा देत हूँ कि कैसे गांव के नज़ारा कैसे होथे तेला। ए देखा हे तालाब में, तालाब में लगे हुए हे, एला का बोलथे मोला कमेंट करके बताहू। मैं अपन दीदी के घर, अपन दीदी के गांव पहुंच चुके हूँ, कार्ड दिए जात हूँ। तो रास्ता में आप मन दिखा देत हूँ नज़ारा ला कि वो गांव के नज़ारा कैसे करके। अउ मोर मम्मी अउ मोर पापा मन आगे जात हे बाय, तो मैं जात हूँ कार्ड दिए ला, का के कार्ड लागे पता चल जाही संगवारी हो। ए हमर दीदी मन घर के ह डॉग हे, उहें के एकर नाम का नाम हे नहीं पता, उहें के बर डॉग हे। वह मोर दीदी मन घर जो कार्ड दिए गए रहे ना, तो रुके रहे, तो वहाँ के बर डॉग हे, कत्ता प्यारा हे ना। दो ठो रखे हे, एक ठो ए हरे, एक ठो ए हरे। ये देखा अब का नाम हे नहीं पता मोला। तो संगवारी हो, दीदी मन के घरे निकले के बाद हमन जात हन अउ गाँव, गाँव नहीं जात हन, जात हन जांजगीर जात हन हमन शॉपिंग करे बर। तो ये रास्ता के बे, आप मन ला रास्ता भी दिखा देत हूँ। अउ आसपास में मस्त मौसम आज मस्त सुहाना हे, बदली करे हे बे। अउ आसपास में खेत खलियान हे तो मस्त लगत हे, ठंडा ठंडा हवा आथे, मौसम भी बहुत सुहाना हे। और आप मन गांव की वीडियो होला तो सबको ले पसंद आथे, यह गांव की वीडियो हे बे। और यहाँ पे एक एसबीआई बैंक के जेमा भी भीड़ लगत हे, एसबीआई बैंक के। यह जांजगीर क्षेत्र के बे, जांजगीर के तरफ के बे। आप मन जेमन गए होइहा, ओमन ला ये रास्ता, बहुत लोग मन जांजगीर के, ओमन ला ये रास्ता पता होही कि कौन जगह के करके। तो देखा, आप मन ला ये रास्ता के मजा लेवा कि रास्ता म का का दिखथे, कैसे हे मोर गांव के तरफ ह, जांजगीर ह मोर कैसे हे बे। अउ आप मन ला ये वीडियो म पूरा दिखाई बर मिलही, अपन वीडियो म पूरा बने रहा संगवारी हो। अउ ये देख लेवा, ए हरे अस्पताल ए, शायद दिखत नहीं हे अभी ठीक से वीडियो, आप मन दिखाई नहीं पात हा। तो अभी आप मन दिखाओ कत्ता सुंदर मस्त ए हरे जांजगीर चांपा के जिला पंचायत भवन हे बे, ह जांजगीर चांपा के जिला पंचायत भवन हे, एक ठो बहुत बड़े मस्त बने हे बे। अउ मेर इतना मस्त लगत हे, पेड़ पौधा मन हमर लिए बहुत अच्छा होथे, मस्त हवा देथे, त हमन ला पेड़ ला काटने से बचाना चाहिए संगवारी हो। अभी हसदेव अरण्य ला काटे जात हे, आप मन जल्दी से जल्दी कोशिश करा कि ओला काटे मत जाए, काबर कि वो कट गे त हमन के धान पान सब ला नुकसान पहुँची, काबर कि हसदेव नदी से जो पानी आथे ना, एकर नाम से। अगर पेड़ पौधा अगर ये दुनिया में नहीं रही, छत्तीसगढ़ में नहीं रही, त हमू मन नहीं रहिबोन, काबर कि पेड़ पौधा से हमन ला ऑक्सीजन मिलथे। पेड़ नहीं रही त हम ऑक्सीजन कहाँ ले पाबोन? त पेड़ पौधा ला काटे से बचावा। प्लीज संगवारी हो, पेड़ ला मत काटा, मत काटा, मत काटा, पेड़ लगावा, काटा मत संगवारी हो। अउ ये मेर का चीज आंदोलन होथे संगवारी हो, का जेल भरो ऐसा आंदोलन कुछ होत रहिस हे, जेमा बहुत सारा भीड़ देखा आप मन दिखाई देत होही। अउ मैं कहाँ जात हूँ आप मन ला पता चल गे होही, मैं जात हूँ शॉपिंग मा। तो संगवारी हो, मैं जहाँ जात हूँ वहाँ पहुँच चुके हूँ। तो आप मन ला सोचत हो कि मैं कहाँ आए हों, तो आप मन ला देख लवा, मैं आए हों कपड़ा के दुकान में। और मैं कपड़ा के दुकान में आके पहुँच चुके हैं। आप मन देखिए कि मैं कैसे कैसे साड़ी लेत हूँ, काबर साड़ी लेत हूँ, कैसे साड़ी लेत हूँ, आप मन बाद में पता चलही। आप मन मोर चैनल सब्सक्राइब करके रख ले रहा, जेमन मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो मन, तो आप मन ला मैं अपन दुकान, मतलब जेकर दुकान है, कपड़ा के दुकान वाला, आप एक बार घुमा के बता देत हूँ। तो मैं आए हूँ साड़ी लेहे ला, और मेर देखा मेरा कत्ता मस्त मस्त लाचा, लहंगा, घाघरा जो भी बोला, उन मस्त रखाए रहिसे। तो मैं का चीज़ बर लेत हूँ, का चीज़ बर शॉपिंग करे आए हूँ, साड़ी ले आए हूँ, का ले आए हूँ, वो आप मन ला बाद में पता चलही। मोर वीडियो ला पूरा देखिए ता, और मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहा, काबर कि बाद में पता चल जाही कि मैं का चीज़ बर शॉपिंग करे आए हूँ, कि का चीज़ होत है कि मैं दुकान आए हूँ, और का बर घर के साफ सफाई होत, सब एक वीडियो में आप मन ला पता चल जाही। और मोर मम्मी और पापा बैठे। बहुत मस्त मस्त कपड़ा है संगवारी, बहुत अच्छा अच्छा है। मदन लाल अग्रवाल नैला के, आप मन कभी आहा, यहाँ भी मस्त मस्त कपड़ा है। मोर मम्मी ह साड़ी देखना स्टार्ट कर दिए है। तो देखा है, कसना कसना साड़ी है, कैसे लगत है आप मन ला साड़ी दिखत होही, बहुत बहुत मस्त मस्त लगिस। यहाँ के साड़ी बहुत अच्छा पसंद आए है मोला। तो देखा कैसे कैसे साड़ी लेथन हमन, और साड़ी का बर लेथन, का चीज होने वाला है, आप मन धीरे पता चल जाही संगवारी हो। ओकर बाद हमन जाथन जनरल स्टोर, तो मोला कुछ सामान लेना रहिस, तो जनरल स्टोर में का सामान लिए हूँ, आप मन देखा। बहुत सुंदर सुंदर इयररिंग्स रहिस हे संगवारी हो, देखा आप मन ला भी दिखाई देत होही। अउ मस्त मूर्ति रहिस हे भगवान मन के, बहुत सुंदर डॉल रहिस हे, गुड़िया गुड़िया लेहे के मन रहिस मोर, बहुत सुंदर लगत हे गुड़िया मन। और ओकर बाद एक दुकान जो है, वो दुकान में मस्त मस्त डिब्बा रहिस हे, तो कुछ डिब्बा लेना रहिस हे मोला, तेकर लिए वो डिब्बा वाला दुकान गे रहेन। तो आप मन भी देखा कितना सारा रखाए हवय। और ये आए के सोचत हुई तो आप मन बता दो, ये हरे माला। तो मैं आए हूँ चेन दुकान, वहाँ ले भी मोला कुछ लेना रहिस हे, तो यहाँ भी शूट करेन कि का लिएन, ओला तो नहीं बतात हूँ आप मन ला। आप मन कमेंट करिहा कि बतावा करके, तो मैं बता दहा। 3 दिन के अंदर में कमेंट करा कि का का मैं सामान लिए हूँ, तब बताहा, और कमेंट नहीं करिहा तो मैं नहीं बताऊँ कि का का शॉपिंग करे हूँ करके। आप मन देख लो कि मैं कौन कौन दुकान गे रहे और का का लिए गए रहे, तेतना देख लो दुकान ला। बट मैं लिए हूँ, कुछ कुछ शॉपिंग करे हूँ। तो यह जनरल स्टोर, यहाँ भी मोला कुछ लेना रहिस हे तो आए रहे, मतलब कि पूरा शॉपिंग शॉपिंग करत करत 4 से 5 घंटा से भी ज़्यादा। संगवारी हो, वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू, अच्छा लगिस हो तो लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा। मैं जात हूँ अपन घर। सारा शॉपिंग होगे, 4 से 5 घंटा शॉपिंग होके बाद अब हमन जात हन घर संगवारी हो। वीडियो ला बस अत्ते दूरिया तक रखत हन। अब वीडियो ज़्यादा लंबा नहीं करथन, क्योंकि बहुत सारा सामान रखे, वीडियो शूट करत बनत नहीं है। अब बस इतने दूरिया तक रखत हन। वीडियो ला प्लीज लाइक कर दहा, सब्सक्राइब कर दहा। मोर सब्सक्राइबर बहुत जल्दी बढ़ावा संगवारी हो, मोर सब्सक्राइबर अभी बहुत ज़्यादा कम है, तो आप मन जल्दी बढ़ावा। और जय जोहार, जय छत्तीसगढ़, जात हन घर।